छाता बुहा कथारा बाउली धरुते गिरा कनै त अगल बगलिया हाउतु गिरा पोखरा मुहा भिडथे जा कि हाउतु हातु त ना तुरा को देखाउँछु म पोखरा मुहा तु हातु त याडे म मन्जुको पाइले नै ठुकुरी र गारे म कहती दहिन या कहीं दहिन ना अहिले मना फेरे कि घर कुने भी बाड़ी छरा पिले त चाका चाका मेरे बही जति लो या भल म ददानी ले नै हाउ हाउ या गारे त दहिन ले नै आज गप पुरो पढै बिया आलो गप पुरा दिबि ना माथुरा पुरा दिबि ओ बि बाउला रोग धैला नै हात गरे खाइर झ्या गल्ले कौवारे अहिले कुथाइ पाके तो आइ लाग्ला खाइ देखिला म बुझि माता गरे खाइर जा थापो बेले चन्दी डाकिला हैला म ना त मल्ली म त मल्ली बोली डाकिबु माता गरे खाइर जा तु करा चन्दी डाकु तु कल टोक्का मारे ना कुछ मल्ली ए बुढावाडी खेडा कुसन्ती हेलो अप्पा ए बुढरा बयस अछि मल्ली डाके मला रे ए बयस रे त ता बयस से केते रे हेलो अप्पा हेलो बयस नाकु ता नाटा बढ़िया हैছিল चेंदी हेलो गोटे वाला माता गरे खाइर जा त तेरे बिपान हेलो ए कुलबा या गाडे गन्डाले रखाइ बचाइ त पनि सारे पकोडा मुहि चलो वा बाबु तुल मते मुहि न कबली त हेलो 12 किलो 5000 हेलो आता सुन्न बाबडी खाएको नै यहाँको कौ कहिलो किछि कहिलो हे अप्पा हां के रहउ बुढी कहउछि जा हेलो जजिमा के दब्बु की आलो त कोन देबी हेलो किलो को 5000 दही बिकी बिकी टका 50 हउनी तो जो पाचला तिक रखिजु खुर मारी की अप्पार हमर भाग गले चिकिमिकिया साड़ी आ हार खंड खंडे पकांतु बौड़ जाति घईतार तो मूर्ख गाई गांडे बुली बुली खंडे कपड़ा दौना तू तो काली मले दिन हम आज ठौ आमके चेंदा चुट्टी तिक दियंतुनु त छाउ तुनी रान्तु को कहुनो हात गर खाइर छिया त आई रान्तु को कहुनो त जति रान्तु को हेलो हेलो दरा बुढी रान्ड हेलो म सौतुणी कि तू सोधुछु हां हेलो रान्ड ए पुओ खाई ए पुओ त खाई ए लाख दुन खाई ए लाख खाना खाई हेलो रान्ड हेलो त डाकी गइलु मथुरा रान्डु को जिबा दही बिकेकु हे नाउरी बापुडा तले आसिली जे मो मन कोडे जाउची रान्ड आसकी सोधुची देखलो बाबो असर झूठ के बोले न मरि जो सोधु देख हां परा मही त मरुनु ल हां तू मरुनु ल अला मु मला त घोइ त रान्ड हबा
করে খাইলে তো মো হইতা কাই রান্ড হবে মলা, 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 তোর মলা। কোঠে টাকা ছাবে রান্ড হবে তোরা ଆଉ କ'ଣ ନା তেনা গরুটা না আহানা ମରି ଯାଉଥାଏ ଆଲୋ ଦେଖିବୁ କ'ଣ? ମୁଁ ଏନେ ମଥୁରା ଦାଣ୍ଡରେ ଯିବି କେତେ ଟଙ୍କା ଖାଲି ଲାଇନି হ্যাঁ তো বলা আছে মোর তো গলা নেই তো গলা নেই ଆଲୋ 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 ଦେଖ ଦେଖ ଏଇନୁ ଗଲେ ଖାଲି ଇସାରାରେ ମୋ ଦହି ସରିଯିବ ତୁ ଧରିକି ବସିଥିବୁ ଆମ୍ବିଳା କରିକି ହଁ ହଉ ହଁ ଆମେ ଲାଗିଆନି ଆମେ ତ ଗୋପରୁ ଯାଉଛେ ମଧୁରାକୁ ବିକିବାକୁ ଆମେ ଟିକେ ଯମୁନା ନଦୀ ପାର ହବା ଆଉ ଟିକେ ନାଉରିଆକୁ ଡାକିଦେବା ସେ ଆଇଲେ ଏ ବାରିପଟେ ଆଇଲା ମୁଁ ନେଇକି ଯିବ ପୁଣି କଉଡ଼ି ଦେବା ପୁଣି ବିକି ସାରିଲେ ପୁଣି ଗାଁକୁ ଆସିବା ହଁ ମୁଁ ତାକୁ ହଉ ଗଣ୍ଡଗୋଳରୁ ମୋର କ'ଣ ମିଳିବ ମୋର ଦୁଇ ପଇସା ହେଲେ ବିକି ଦେଇକି ପଳେଇବି ମୁଁ କାହିଁ ଖରା ହେଲା ନେଇ ଓ ନା ଖରା ହେଲା ନେଇ ଲୋ ମୋ ତାଳୁ ଫାଟି ଯାଉଛି ଓ କ'ଣ କିଲୋ କ'ଣ ବୁଢ଼ାକୁ ଡାକିବୁ ଯେ ବୁଢ଼ା ତ ଭାରି ନାଳୁଆ ହଁ ବୁଢ଼ା ନା ଦେଖି ଚାହିଁ ଡାକିବାକୁ ପଡ଼ିବ ହେଟା ରାନ୍ଧ କିଲୋ ହଉ ହଉ ଏ ବାପା ଆজ ଯଦି ବେଶୀ ନାଳୁଆମି କରିବ ଯେମିତି ବୁଢ଼ୀ ଅଛି ହଁ ତାରି ଗଳାରେ ପକେଇ ଦବା ଆଉ ହଉ ବୁଢ଼ାକୁ ବୁଢ଼ୀ ଜୋଟା ପଡ଼ିଯିବା ହଁ ହଁ ଦେଖେ ତାକୁ ବୁକିଲ ବାଟରେ ଘାଟରେ ଯେମିତି ବୁଢ଼ୀକି ଦେଖେ ଆଲୋ ଶୁଣେ ଶୁଣେ କ'ଣ ମୁଁ ଆଉ ପାଟି ତୁନ ତୋ ହାତରେ କରିବିନି ନାଇଁ ତୋର ମୋର ପଇସା ତ ଭାଗ ବାଣ୍ଟିଆ ପଇସା ଭାଗ ବାଣ୍ଟିଆ ଭାଗ ବାଣ୍ଟିଆ ନା ଦହି ତୁ ବିକିବୁ ଦହି ମୁଁ ବିକିବୁ ମୁଁ ଦହି ବୁଢ଼ୀ ନକ ମତେ ଅଧିକ ଦେବ ତୋତେ ଦେବି ଦେବି ତୁ ଭାରି ନେଲା ବାଲା ତ ଦେବି ହଁ ମୁଁ ନେଇ ହଁ ହଉ ହଉ ହଁ ମୁଁ ତାହେଲେ ଡାକୁଛି ହଁ ଡାକିଲୁ ଏ ବାଡ଼ିଛା କ'ଣ ଆସିବ ଚାକ ଯାଇଛି ହଉ ମୁଁ